फलान के मुत के भेव देले सार श्रद्धा आज पूजा है हम जाए के बोना के आज पूजा है एगो नाम दूगो ये नहीं से रोक के चलो धन्यवाद जूली बड़ी उदास रहता रुतु बड़ी मन मरले पारिवारिक उदासी मंच पर ना लेवल जाला चाहे गाड़ी में उदासी मंच पर ना लेवल जाला अपने हंसत रह चेहरा खिलर रहे तो एकदम उदास मुद्रा में हो गेल बड़ी काहे ना उदास रही ई बात तनी डाली ना है में आय हाय हेलो तनी डाली हेलो हाल अरे बाप रे बाप एक केली हुल दे तनी कम करी हेलो रह दी काहे ना उदास रही अबरा के मौगी भरगांव के भौजी है सब के खेत काटा गई हमारा अनाज खेत में झरत राजा जी के फोन कोई नहीं हो तो राजा जी कहले कि बनिहारी लगा लो है अशोक बहु दूसरा दिन के बोलावले रहनी तो वो जितना काटत नहीं थी ना ओकर ज्यादा अटिया मांगो तरी के अटिया मांगो वो बनिहारी निया है अटिया चाहिए अटिया न चाहिए अटिया माने ना बनहाला पुल बनी और 3 साल से राजा जी परदेश बने ओहो 3 साल से हाँ 3 साल से बाहर बा तब तो लो में गोइल भाई दादा 3 साल कम नानू होला मन नहीं खेल लागो तनको मन नहीं खेल लागत ना घर में लागत ना आंगना में लागत सीढ़िया पर चढ़ जो सीढ़िया पर चढ़े के मन करत रहे मगर का करी मोने नहीं खे बनत बतियौली हो फोन से अपना बोलमुआ से तो उनकर फिरी मोबाइल बा वो बतियाईली हो हमारे फिरी मोबाइल हो ये नहीं के हम कैसे बतियाई बाप रे बाप सोई के ठीक कहत नहीं पैसा देता नहीं भैया की पैसा ले ली बोला दी टिकट करा लियो ट्रेन के टिकट के देनी है कि चिड़िया घर देखे के टिकट देनी है बार बार हार्दिक शुभकामना बाप रे कितना मोट मोबाइल देले धरात नई के हाथ में लहई झंझट भाई के उहे हम जे तरह को उदास कइले बड़े ए बाबू ये कौन इतना तेज केहू नहीं खे प्लेट में खाना लेकर झंझट भाई अइले हम शीशा खोली खाना ले बनी हां कभी शीशा जो खोल लियो खाना देते रहले हां जानले है कि हम तो लेके आइल बनी पूरी सब्जी देखला है कि लिट्टी लौक तब सही का चेहरा पर हंसी नहीं के आया कौनो बात ना लगाओ नंबर लगाओ मोबाइल तो दे दिले बनी तेरी नंबरवा दे दी देखी और पुरानका डायरी खोली होई में जरूर होई बा नंबर बा लगाओ बोली 9455 9455 फिर 5 कय गो भाई 3 गो 94 100 2 4 गो 555 7 गो हो गए हां 94 100 555 चीत में आई 3 गो लंगड़ा ना मारवा जीत में लगाओ 3 गो नंबर अजीत में जी एगो तो जाइबे करी 2 गो नंबर तो बाहर चुप रह हमने को खिलाड़ी ना है जा गुल्ली डंडा खेल है जा लइकाई में डंडा तो भूलबे कर जा टुस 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 हेलो मोबाइल हवा छोड़ता रहो जा बिजली को बेल निकाल के दोसर लगाओ दूसर तू लगाओ नंबर ये देवर बाबूआ का भाभी जी लगाओ बढ़िया अपना भैया के नंबर दी ना काहे तारा पहले नहीं खे हमारे पहले रहे ना तो नान का मुत के भेज देला नंबर वो गोल गई ल एगो नंबर रखले हां बोली लिखो बोली 97700 हाड़ी में 97700 हाड़ी में अब बाकी नंबर हलचल का गाड़ी में ई कौन बात है मन पर नंबर बाकी नंबर भतर गाड़ी में हो दे गाड़ी भी आप उतना 5 मिनट समय पे गाड़ी में बैठ के लोग आइबू देखले बा नहीं करिया ना यही जा लगा टुस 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 उठाइए ना उठाइए ना हेलो हेलो रह जा यही लगाओ तारे पीली ली
हाउ बबुआ लगाओ तले हाँ लोग कहता है कहता ले हाँ हुली लो लगबे जोड़ी की ने हुली लो तारी हो श्रद्धा पूज जाई झंझट भाई बाड़े ही जा प्रोग्रामवा लास्ट हो जाए दो विदाई से पहले बबुआ तू 2 बेर कही हो दोनों आंख बहरी ना दिख रहल त कही हो लगबे जोड़ी की ने हेलो हेलो के बोले तनी स्वामी जी नाना हम तुलसीदास गोस्वामी जी ए जान राउर गोड़ छुके गोड़ लागतन नहीं भूल गोड़ छुअलू हो हाँ अरे पागल गोड़ तो हमरा होइए नहीं खरा छुअलू हो अच्छा कौन छुल हो निमनका की सुखाला का ISI जी सुखाल का तू कैसन बाड़ू सुखाल का छू दे तारू अजीत भाई कल तोहरे के यहाँ चले के बा निहोरा करतनी भाई सुगर हो गइल बा एक बेर तू तनी सुखाल का छू दो कैसा लागत हम गोड़ावा हाउ बबुआ को हाथ रे कि वीडियो कॉल दिखाओ वीडियो कॉल देखौली हरेम जी कहले तनी लइकवन भतीजवन के देख ली कहले ही करो कहले है के गोरको लौकता एगो सुतल बा आ तले कहत करियो भेंतो जी लौकता नहीं लंगड़ा कोनिए प्रोग्राम बा हां तोहरे के हां रोल बबुआ तार माई 24 घंटा एग्जाम करवले रहली हो कहले तन दिनवा में आके 2 घंटा पूर्णावती गा तार भाई जानला बेटा तू साढ़ू के लइका हवा तू हमरा के भाई कहत रह भोजन कहिए के जाई पूर्णावती कहनी हो कहले तनी प्रसादी खा ली आ तनी चरणामृत पी ली चरणामृत भी देली है थोड़ा सा पिए नहीं हम कहले हम कर्जा ना रखो चरणामृत तो पी ले नहीं हां कहा समाचार कहा कटनी पिटनी लाग गइल बन कटनी पिटनी तो लाग गई कैसे हमार खेत कटाई रोवा आइब ना का आई भाई तनी प्रेम व्यवहार से बोलबू तब काहे ये जान खिसियाइल बनी का अभी ले खिसियाइल नहीं खी थोड़ा थोड़ा खिसियाइल बनी ये जी तब सुनी तार साढ़ू भाई तू जना इंतजार में बोले कब उतरतो लो निरीक्षण करते लो खिसियाइल बनी तोहरा कारण पहले खइले रहनी गोइनी बिछाने पर आराम करे का जाने कौन गलती भई जौने लात मरलू कि हम पलंग के नीचे गिर गई रहनी कोनो गलती ना भइल और एरोप्लेन दूसरा एरिया में घुसल रहे मीठ बोलो हम चल दी सुनी सजावल सजावल मत कहो काहे जी सरबिया के बाबा के नाम सजावले महतो हो अच्छा सजल सपना हमर सब चूर हो गईल जिनके जन्नी अमृत उधतुर हो गईल पता न कौन खता कौन कसूर हो गई गोदिये में सुतत रानी नजरिए से दूर हो गई धन्य हुए दादा तहारा बोली के आगे केहू के बोली ना एने आओ हतना गंदा गंदा हमारे को अपनहु कहत रे हम तारे रे कोनी हो कबू तारा दल के रे कोनी हो तो साढ़ू के लइका बनी एगो वहां के कहत नहीं कि लंगाड़ा तू कहल हो कि लंगड़ा के घुसे ना एको बीतवा ए राजा जी हमारा से घुसल त ना जाई बबुआ एक बीता तनावा कि एक ठूठा घुस गया जगह पर हां पैर डैमेज बताओ कितना दौड़बो ना हे सराबी एक बीता तो ना घुस को एक ठूठा घुस सकिले आप जन्म के हम बहरिए बनी हित मित घूमे ले रूम में जाके तारा देख ले ए लइका